हर रोज़ केले खाइण जा 9 सबब। केला जेकॾहिं तव्हां रोज़ानी ग़िज़ा में शामिल करियो त उहे तव्हांजी सिहत खे बहितर बणाए सघनि था। केला पोटाशियम सां मालामाल हुजण सबबि हाज़मे खे बहितर बणाइनि था, तवानाई ऐं मिज़ाज खे बहितर कनि था ऐं चमड़ी ऐं हॾनि लाइ सुठा आहिनि। केला न रुगो लज़ीज़ आहिनि पर विटामिन, मादनियात ऐं फाइबर सां पिणु भरियल आहिनि। मजमूई सिहत खे फ़ाइदो ॾियनि था। हिकु वेबसाइट मुताबिक़ तव्हांजी रोज़ानी ग़िज़ा में केले शामिल करण जा केतिरा ई फ़ाइदा आहिनि। नंबर पहिरियों, ब्लड प्रेशर खे मुनज़िम करणु। केला पोटाशियम जो हिकु बहितरीनु ज़रियो आहिनि जेको सोडियम जे असरनि जो मुक़ाबिलो करे ब्लड प्रेशर खे मुनज़िम करण में मदद कनि था। हीउ मुरकिब हाई ब्लड प्रेशर जे ख़तरे खे घटाए थो ऐं मजमूई तौरु दिलि जी सिहत खे बहितर बणाए थो। हेल्थ न्यूज़ मुताबिक़ हिकु विचोले केले में लॻभॻि 450 मिलीग्राम पोटाशियम हूंदो आहे, जेको हिकु बालिग़ माण्हूअ लाइ तजवीज़ कयल सरासरी रोज़ानी पोटाशियम जे मिक़दार जो 10% आहे। नंबर ॿियों, हाज़मे वारे कम खे बहितर बणाइणु। केले में मौजूदु फाइबर हाज़मे जे अमल में मदद करे थो, बाक़ाइदे आंड्रनि जी हरकत खे वधाइणु ऐं कब्ज़ खे रोकणु ऐं हाज़मे जे अमल खे हमवार करे थो। नंबर टियों, जिस्म खे तवानाई फ़राहम करणु। केला पंहिंजी कार्बोहाइड्रेट मवाद जे करे जल्दी कुदरती तवानाई मुहैया कनि था। केला तवानाई जी खोट पूरी करण लाइ वर्ज़िश खां अॻु या पोइ हिकु बहितरीनु खुराक आहे। नंबर चोथों, मूड बहितर करणु। केले में हिकिड़ो अहिड़ो अंसर मौजूदु हूंदो आहे जेको मूड खे बहितर बणाइण में मदद करे सघे थो। डिप्रेशन ऐं परेशानी जी अलामतुनि खे घटाइणु ऐं मजमूई ज़हनी सिहत लाइ फ़ाइदेमंद आहे। नंबर पंजों, दिलि खे फ़ाइदो ॾियणु। पोटाशियम खां अलावा केले में एंटी ऑक्सीडेंट ऐं विटामिन शामिल आहिनि जेकी दिलि जी सिहत लाइ फ़ाइदेमंद थियनि थियूं। केले में मौजूदु आला फाइबर मवाद कोलेस्ट्रोल जी सतह खे घटाइण में मदद करे थो, वक़्त सां गॾु दिलि जी बीमारी ऐं फालिज जो ख़तरो घटाए थो। नंबर छहों, हॾनि जी सिहत खे बहितर बणाइणु। केला ज़रूरी विटामिन ऐं मादनियात में मालामाल आहिनि, जिन में विटामिन सी ऐं मैग्नीज़ शामिल आहिनि। हॾनि जी सिहत लाइ अहम आहिनि। इहे कोलेजिन जी पैदावार में मदद कनि था ऐं हॾनि खे मज़बूत कनि था, इम्कानी तौर ते भॼण जे ख़तरे खे घटाइनि था। नंबर सतों, केले में मौजूदु फाइबर ही रत जे शुगर जी सतह खे मुस्तहकम करे थो। नंबर अठों, चमड़ीअ जी सिहत खे बहितर बणाइणु। केला विटामिन ए, सी ऐं ई जो ज़रियो आहिनि जेको चमड़ीअ लाइ फ़ाइदेमंद आहे। इहा ग़िज़ायत सिहतमंद चमड़ीअ खे बरक़रार रखणु, वधंदड़ उमिरि जे असरनि खे घटाइणु ऐं चमड़ीअ जी बनावट ऐं नमीअ खे बहितर बणाइण में मदद कनि थियूं। नंबर 9, जिस्म खे पाणी ॾियणु। पाणीअ जे मिक़दार वधीक हुजण सबबि केला जिस्म खे हाइड्रेट रखण में मदद कनि था। मुनासिब हाइड्रेशन मुख़्तलिफ़ जिस्मानी कमनि लाइ ज़रूरी आहे, जंहिं में सिहतमंद चमड़ीअ खे बरक़रार रखणु, हाज़मे खे मदद ॾियणु ऐं मजमूई तवानाई जी सतह खे यकीनी बणाइणु शामिल आहे।